मुझुन हमेशा तासो पौकम माने कोई कन लेट शी लेकिन इंतजार होके सही दा चीज़ दा पूरा खबर समझो कम चिदा खत्म नबूवत सब मसला अल्हम्दुलिल्लाह वहदा वस्सलातु वस्सलामु अला मन ला नबिय्य बअदा अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन सदक़ल्लाहुल अज़ीम। इंतहाई मुअज़्ज़ज़ और मुहतरम उलमाए किरामो तुलबाए किरामो और ददे इलाके इंतहाई मुअज़्ज़ज़ और मुहतरम पुख्तनो मशरानो कशरानो मसला से दा और दा कादियानियत सशेओ दा फितना छह रापुर तकड़े वा अव्वले रापुर तकड़े वा सवाल लेके न दिवाए दा कादियानियत वही चाहता दा फितना छह रापुर तकड़े वा अव्वले रापुर तकड़े वा नो ददी खबरे द पारा बमुंग द बर्रे सगीर अगर तारीख लखपल मखिता इकदू पाकिस्तान हिंदुस्तान बांग्लादेश और द बर्मा म्यांमार सा इलाका दे तबे बर्रे सगीर वेलो खुशकी का एक छोटा टुकड़ा कलच द मुसलमानानो हकूमत पबर्रे सगीर बांध्यो द पूरा दुनिया द दौलत ज्यादा हिस्सा अगर जमुंग पदी सीमा के और जमुंग पदे खित्ता के वा और दागी दौर यौ रुपए ददी दौर द वो लाखों बराबर द वो लाखों दो नंबरे सगीर मालदार और दी यूनिवर्सिटी वाला लकानो था स्कूल वाला और कॉलेज वाला तवे चुमुंगो पदी पाकस्टडी की वो खबरा हो रहे दा च बरे सगीर सोने की चिड़िया याद मुशी बरे सगीर तबे सोने की चिड़िया वेलो दा सोने की चिड़िया बे वता असे नवे और पाग दौर की पदेहली की 1000 तालीमी इदारे भी बंगाल की 80,000 तालीमी इदारे भी और द हैदराबाद नलगमख की ठट्टा शाह अब्दुल लतीफ बिठाई रहमुल्ला पेजने मशहूर द सिंध शायर सिंह जमुंग मशहूर शायर अब्दुर्रहमान बाबा दी चपरहमान बाबा मशहूर दे पुख्तनो मशरानो के खुशाल खान खटक लुए शायर दे दो शाह अब्दुल लतीफ बिटाई च कमाला कर ठट्टा आगल त 400 तालीमी इदारे वे और द हिंदुस्तान यानी दी बरे सगीर 96% खलक तालीमी अफ्ताऊ कुछ किला अंग्रेज रागो और द तिजारत द बिजनेस पर शिकल के रादन नशो और अगखपल सफर जारी को और दागखपल सफर सरा जमा कमजोरे हो अगर नोट कवल शुरू करो नयो दौर दा सिरागुच पदे टूल खित्ता बांधे अंग्रेज काबिशु हकूमत वागस्तो द हिंदुस्तान सियासी और मुआशी तो बांधे अगा काम काबिशु खुदागुई मखिता यो बुनियादी सिज वलाड़ो दागुई अगा फिक्री अलगार पात्यो दी मुसलमान की कमा जज्बाई जिहाद दा ददी मुसलमान दखपल मजहब सरे
د خپل دین سره، د خپل رب سره، د خپل کتاب سره او د خپل پیغمبر سره کوم عقیدت او محبت ته دا پس چل ختمول پکار دي. د دې دپاره هغوی یو سټرګل او کوشش شروع کو. د ټولو نه اول آریا سماج یو فرقه د هندوانو، بیا د عیسایانو یلغار د پادریانو په شکل کې. نه په هغه دور کې د مسلمانانو د علماو دوه ذموارې وي. یو خوا د هغه دور د مسلمانانو ایمان بچ کولو، دې خبره پوهېږئ ملګري، ایمان بچ کولو، او دویمه چې کومه بنیادی مسله وه هغه برې صغیر کې غیر مسلمه ډیرو، نو غیر مسلمو کې چې د باطل قوتونو انګریزانو د اسلام خلاف کومه فضا تیاروله، هغه فضا ختمول او دغه قومونه د ځان سره یو کول او بیا د انګریز د دې وطن نه اوښکل، دا دوه جنګونه موږ له په سر وو. هلکه دې طلباو له تاریخ ډېر ضروري دی. ګورئ زمونږ طلبا د هېڅ شي نه بیا نه دي خبر، دې خبره باندې رسې. د دې دپاره انګریز سروې وکړه چې څه داسې کار وکړو چې یو خوا ده کې جذبه جهاد پاتې نشي، او دویم د مسلمانانو خلاف پر غیرو کې داسې صورتحال جوړ کړو چې داغه هم اسلام ته نه راځي. د دې دپاره چې انګریز سروې وکړه، نو د هغوی یو تالیسټ په هندوستان کې ډیرو، خو یو موجودو د هغې کورنۍ نه یو سړی راپورته کو، د هغه سړي نوم دی مرزا غلام احمد قادیانی. د دې سړي ټارګټ سو د ټولو نه اول هغه د یو مبلغ په حیثیت دنیا ته مخې ته راغلو، بیا د یو مناظر په حیثیت سره، یعنی د عیسایانو سره مناظرې شروع کړې، د هندوانو سره مناظرې شروع کړې. په دې شکل کې هغه راپورته شو چې کله هغه خپل یو مقام حاصل کو چې هلکه دا خو ډېر لوی ملا دی، هلکه دا خو ډېر لوی سړی دی، نو د هغې نه بعد هغه دا ووایي چې ما ته اوس الهام کېږي او زه امام مهدي یم، بیا وایي زه عیسی علیه السلام یم. او په آخره کې په 1901 کې دغه سړي د نبوت دعوه وکړه او دای ووایي چې زه پیغمبر یم. حالانکه زموږ د مسلمانانو عقیده دا ده، اتفاقی عقیده دا ده چې جناب محمد رسول الله صلی الله علیه وسلم اخرنی پیغمبر دے. داغن بعد ببل پیغمبرو، داغن بعد ببل پیغمبرو ناراضی. اوس دغه سړی چې کله دا دعوا وکړه، نو چې کله د بر صغیر تاریخ کلاو کې داغه دور خانقاهونه، یعنی پیران صاحبان چې د قوم اصلاح کوي او داغه روحانیت ښیي، په هغې کې د ندوة العلماء مشرانو کې مولانا محمد علی مونگیری رحمه الله راپورته شو د قادیانیت خلاف. د قطب سواد سیدو بابا عبدالغفور رحم الله خلیفای مجاز شاہ عبدالرحیم سہارنپوری راپورته شو. زموږ د اهلسنه والجماع علماء دیوبند مشر حاجی امداد اللہ مہاجر مکی رحمہ اللہ هم راپورته شو. ورسره د رائپور خانقاه شاہ عبدالرحیم رائپوری، شاہ عبدالقادر رائپوری، د پنجاب په خانقاهونو کې
द कुंदिया शरीफ खानका, द मौलाना फजल अली कुरैशी साहब खानका मुजफ्फरगढ़, द रहीम यार खान जिले दीनपुर शरीफ, द सिंध हालेजी शरीफ, पीर झंडा शरीफ, अमरोट शरीफ, बायशी खानका, दा तमाम खानकाओं पीरान दसियाल शरीफ बुजुर्गान रापुरत शो और जंग पसमान दो। ए मिर्जा ए कादियानी दपस कम खलक रवान दी ता पर नबूवत बांधे डाका अचोलेदा नो दागी दौर द मुसलमानानु ईमान बचकावल और द खत्म नबूवत चदा द इस्लाम बुनियाद दे द दे अकीदे द तहफ़ुज़ द पारा द लुलवी पीरान रापुरत शो यवा तबका सोएमा तबका यवा तबका दावा द्वेमा तबका द उलमाए किराम रापुरत शवा पागे के उलमाए लुधियाना द तारीख याद साथई उलमाए लुधियाना। द्वेमा तबका उलमाए देवबंद, उलमाए देवबंद छा तवेलिशी जमुक पर जहन के और ये तुलबाओ तमवे जमुक पर जहन के देवबंद तसव्वुर दादी चिदा बस यो फिरका दो द फिरको सर जंगी की दीत देवबंद वही दीत देवबंद नवई। अलामा इकबाल मरहूम बदा खबर कूला हर सयुल अकीदा मुसलमान दीत देवबंद वही दा कौम द गुलामे न उखकल दा देवबंद दे अंग्रेज द दे वतन न उखकल दा देवबंद दे पखलकू की मीना और मोहब्बत पैदा कुल दा देवबंद दे पखलकू की दीनी शऊर और द हुरियत शऊर पैदा कवल और द गुलामे ज़हनियत न उखकवल दा देवबंद दे। दा सोच हजरत शेखुल हिंद वर्को न शेखुल हिंद चिसंग दा अंग्रेज खिलाफ यो मजबूत जमात तैयार करो इमामुल इनकलाब मौलाना उबैदुल्लाह सिंधी, शेख उल अरब वल अजम हजरत मौलाना हुसैन अहमद मदनी, मुफ्ती आजम हिंद मुफ्ती किफ़ायतुल्लाह देहलवी रहमुल्लाह, मुफ्ती अब्दुर्रहीम पोपलजई रहमुल्लाह, हाजी तोरंजई रहमुल्लाह, फ़ख्र अफ़गान बादशाह खान रहमुल्लाह दाखिल की तैयार करू वरसरा द तबलीग पर शिकल के मौलाना इलियास रहमुल्लाह, द तसव्वुफ पर शिकल के हजरत तानवी रहमुल्लाह, शाह अब्दुर रहीम रहमुल्लाह नो द कादियानियत खिलाफ यूम यो मजबूत जमात दाग पे शागिर्दानों की दागी जमात सरगुन्ना और मुशर अलामा अनवर शाह काश्मीरी रहमुल्लाह, द देवबंद शेखुल हदीस द हदीसी उलवे इमाम और सोना गट सड़े पर रेलवे स्टेशन नास्तो द इंवानु यो काफला तेरे बा चकला द इंवानु काफला तेरे दा यो हिंदू चेगत ख्याल शो फौरन वर्जी और वर्तवी हजरत माता कलीमा वाय अज़ मुसलमानेगम फौरन कलीमा वाय हिंदू मुसलमानेगी सूक्ति तपूस की तादा कलीमा बोले हुएला वही माँ चदी मौली से तो का तो ददी चेहरे तब का तो वही माँ वे चदा मख द दरुजन सड़ी निशी के दे। अलामा अनवर शाह काश्मीरी शायर मशरिक सूक्ते वाए शायर मशरिक सूक्ते द पाकिस्तान कौमी शायर सूक्ते अलामा इकबाल मरहूम चकला अलामा अनवर शाह काश्मीरी व देवबंद लाहौर तरागो नुदा मिलमा बद अलामा इकबालो अलामा इकबाल मरहूम बागला से तो बम अचोले अलामा अनवर शाह यो मजबूत उलमा जमात तैयार को तलबा ओरे पागे के मौलाना मंजूर नोमानी, पागे के रईसुल मुनाजिरीन मुर्तदा हसन चांदपुरी, पागे के मौलाना गुलाम गौस हदारवी, मौलाना इदरीस कांदेलवी, अबुल वफा अफगानी, अलामा शमसुल हक अफगानी, मौलाना खैर मोहम्मद चलंदरी, मौलाना मोहम्मद अली चलंदरी, अलामा यूसुफ बिन नौरी,
मुफ्ती आजम पाकिस्तान मुफ्ती शफी साहब रहमुल्लाह दाद उलमाओ यो मजबूत जमात तैयार को और द कादियानियत ताक़ुब शुरू को और द दगी जमात शागिर्दान और दागी शागिर्दान पा पूरा दुनिया के का अफ्रीका की भी, का जर्मनी की भी और कागा पा बरतानिया की भी, का ऑस्ट्रेलिया की भी नो द उलमाओ यो मनज़्ज़म जमात चगे तवेली शी आलमी मजलिस तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबूवत दागे पर शक्ल की पटोला दुनिया के दगा कम सड़ी च द नबूवत दावा करे और अगर पसी कम पैरोकार रवान दी दागे ताक़ुब हम कई और दागा ज़ैद मुसलमानों अकीदा और नजरिया बच गई। आखिरने खबर कोम बाबा गानू ब्या बांगुआ यो ब्या मुस्को यो ज़ेब मुस्को पौकम माने बौद्रीगु कम मकवई पौकम बौद्रीगु सवाल दारा पुरतकीगी चमोली से कादियानेरा पुरतशो द नबूवत दावे ओकड़ा आगा वक्त पिरान मोर पसिरा पासी दो मुलायान मोर पसिरा पासी दो नो मोली से अब्दा खुस्तासु मजहबी मसला दा जमुन पकी स्वयं अदा जखुबा फिजिक्स स्वयं जखुबा केमिस्ट्री वेम जखुबा बायोलॉजी वेम ज़ुखुबा पॉलिटिकल साइंस वेम ज़ुखुबा हिस्ट्री वेम ज़बा सियासत इम्तिहान वर्कोम ज़बा PhD वर्कोम दा खुस्तासु मजहबी मसला दा जमादे सर स्वयं अदा सवाल राजी नवारा दबरे सगीर तारीख चरौचत के दागे वक्त एजुकेटेड तबका द साइंस वाला तबका द आर्ट्स वाला तबका द अलीगढ़ चागा वक्त की अलीगढ़ यो घटा यूनिवर्सिटी वा जफर अली खान शौकत अली खान मोहम्मद अली जौहर हसरत मोहानी अलामा इकबाल दार एजुकेटेड तबका द कादियानियत खिलाफ रापुर तशवा वर्सरा कौमी तराना चाली गलेदा तेज वाए हफीज जलंधरी द कादियानियत खिलाफ रापुर तशो द कौमी तराने बानी शायर मशरिक सूखती अलामा इकबाल गांधी द खत लिखी चे कादियानी इस्लाम और वतन दोनों के गद्दार है। जमुन साबिका द हाई कोर्ट और द सुप्रीम कोर्ट जजान जस्टिस गुल मोहम्मद और दासी नूर जजान हम द कादियानियत खिलाफ रापुर तशु पसहाफियानों की मजीद निजामी द नवाए वक्त एडिटरम द कादियानियत खिलाफ रापुर तशो कलम उचत को वर्सरा जमुन साबिका दा येसाई जर्नल हमीद गुल और जमुन साबिका सदर पाकिस्तान जर्नल जियाउल हकम रापुर तशो और वही कादियानियत डेर खतरनाक खबर मसला दा मोहसिन पाकिस्तान मुंचात वायु वाए मोहसिन पाकिस्तान मुंचात वायु डॉक्टर अब्दुल कदीर खान दा डॉक्टर अब्दुल कदीर खान दा अल्फाज दी चे द पाकिस्तान द तरके पबाब की द एटमी ताकत पला रखी रकावट शिकम दे रकावट द कादियानियत ते द पैगाम डॉक्टर अब्दुल कदीर खान द मदरसी मुला तनवर कई दा पैगाम डॉक्टर अब्दुल कदीर खान जर्नल हमीद गुल जर्नल जियाउल हक अब्दुल हफीज जलंधरी मोहम्मद अली जौहर शौकत अली खान जफर अली खान अलामा इकबाल मरहूम उलमाओ तनवर कई पिरानु तनवर कई दादा कौम दी नौजवान तवर कई चे पे यूनिवर्सिटियों के सबक वही चे सबाबतो जर्नल जोड़ेगी इख्के ने द खत्म नबूवत द मसले द पारा सबाबत चीफ सेक्रेटरी जोड़ेगी इख्के ने द खत्म नबूवत पर मसला बादे तब सबा CSS ऑफिसर DPO DIG जोड़ेगी द खत्म नबूवत पर मसला बादे जान पोएगा तब सबा जज द हाई कोर्ट द सुप्रीम कोर्ट जज जोड़ेगी द खत्म नबूवत पर मसला बादे जान पोएगा और डॉक्टर अब्दुल कदीर वही सबावत साइंसदान जोड़ेगी द खत्म नबूवत पर मसला बानिजान पोका सबावत एम्बेसडर जोड़ेगी तब सफीर जोड़ेगी द पाकिस्तान पदगे मुमालिकों की द अक़वाम मुत्तहिदे मखिता द यूरोपीय यूनियन मखिता
द ख़त्म नबूवत मसला बा ए नौजवाना दा बत समझावे। सवाल आखिरने सवाल को ځکه چې ما ته خو تاسو دونه کم وخت راکړو نو زه به اوس منډه وام بیا به ځکه دا مشران هم چې به زر زر سوال اخرنې دا دی مولوي صاحب ذہن کې یو سوال راځي هندوم کافر دی سکم کافر دی عیسائیم کافر دی اخیر دا قادیانی تاسو ولې ټارګټ کړی دی دیم کافر دی نو د ده او د نورو په کفر کې فرق څه دی په سوال پوه شوې کافران ټول دي فرق پکې څه دی زه به اوس سوال تاسو نه کوم جواب به ماته راکوئ دوه کسان دي شراب خرڅوي ښه کوي که بد کوي وایي ښه کوي که بد کوي اوس یو کس دی هغه شراب خرڅوي او کل کې وایي دا د شرابو بوتل دی وایلی دا بل قسم شراب خرڅوي او دی وایي په دې بوتل باندې د زمزم اوبو لیبل لګولی دی دی شراب او خلکو ته وایي زمزم اوبه والی لوی مجرم کم یو دی وایي اوس دکه فرق د قادیانی او د نورو کفر کې دی چې نور کل کې وایي مونږ مذهب جدا دی او د په دې څنګه چې دا سړی شراب خرڅوي او لیبلې پې د ده دا کفر دی او لیبلې پې د اسلام لګولی دی په دې نقطه پوه شوې زما جنګ درسره دا دی چې ځان له کافر ووایه هېڅ جنګ مې نشته خو که ته ځان له مسلمان وې او په خپل کفر باندې د اسلام لیبل لګې بیا زما جنګ دی دویم سوال یو سړی دی هغه د خنزیر غوښه خرڅوي او د سپي غوښه خرڅوي او بل سړی دی دیم د خنزیر او د سپي غوښه خرڅوي اوس سوال دا دی چې یو وایي د سپي او د خنزیر غوښه والی او دا بل خلکو ته وایي د خنزیر او د سپي غوښه ده خلکو ته وایي د ګډ او د چیلي غوښه والی لوی مجرم کم یو دی وایي دکه فرق اوس په دې دکه فرق چې هغه کل کې وایي او ده په دې څنګه چې دی د خنزیر غوښه خرڅوي او خلکو ته وایي ګډ او چیلي نو کرسۍ کفر او دوکه څه ورکوي بس په دې خبره باندې تاسو یونیورسټۍ والا کسان نه پوهېږي دا ملګري وایي چې زه تاسو نه یادوم یار زه تاسو نه یادوم خفه نه شئ زه څوک یادوم اوس دغه خبرې ته کوم او به بیا دعا کوو زمونږ مقابله دې وخت کې درې طبقو سره ده یو قادیاني سره چې دی په ټوله دنیا کې د پاکستان خلاف لګیا دی اے نوجوانه ستا خلاف لګیا دی ستا د ملک او آئین خلاف لګیا دی او شاته ورپسې عالمي سامراج کلک ولاړ دی عالمي قوت ورپسې ولاړ دی بله طبقه قادیانی نواز دی چې د ده په حمایت کې کلک ولاړ دی دی سره زمونږ ډټ کر مقابله ده که نه ده درېیمه طبقه چې هغه نه قادیانی دی او نه قادیانی نواز دی خو دی زما د بقا جنگ نشي کولی نو دا درېیمه چې کومه طبقه ده نو دا به پویوو او دله به مونږ دعوت ورکوو دا درېیمه طبقه زمونږ د ملک هغه ایجوکیټډ طبقه چې هغه یې سبقونه ویلي دي او د پاکستان په غټو غټو عهدو باندې ناست دي چې نه قادیانی دی نه قادیاني نواز دی خو په مسله پوه نه دی او د هغې په آړ کې نه په قادیاني رد کوي نه په قادیاني نواز رد کوي رد په ما باندې کوي نو دکه نوجوان به اوس پویو چې کله دی مونږ په ختم نبوت مسله پوه کو دی مونږ د قادیانیت په کفر باندې پوه کو د هغوی په منصوبو مو پوه کو نو که دی په امریکا کې سفیر وي نو زمونږ د پاکستان د تشخص او د ختم نبوت جنگ به دی کوي که دی د ملک پریزیډنټ جوړ شي که دی پرایم منسټر جوړ شي که دی سیکرټري خارجه او داخله جوړ شي که دی چیف اف آرمی سټاف جوړ شي که دی چیف سیکرټري جوړ شي که د های کورټ او د سپریم کورټ جج جوړ شي او که دی د بار روم صدر جوړ شي نو د ختم نبوت دا مسله به ته سمجھاوئ په دې خبره باندې ورسېدې نو د دې دپاره
ایو لطیفه به درته وکړم وایي سړی چې په ولاړه باندې اتحیات وایي نو په مونځ کې بیا په ناسته څه وایو نو څه خبرې به بیا کړو دا خبرې به باقي ودرو که ژوند دي او بیا مجلسي بیا به کوو او بیا به زه دا خبرې کولوم چې د نوجوان ذمواري به څنګه وي زمونږ نوجوان د یونیورسټۍ سټوډنټ په د مطالعه څنګه انداز کې کوي چې دی په دې خبرو باندې ځان پوه کړي او زمونږ هغه رونه چې ناپوه دي په مینه او په محبت یې پوه کړي جګړه نه مینه محبت د دلیل په باب کې دی دا خلک پوه کړي په دې مسله باندې د دې دپاره په 15 اکتوبر پسویم زمونږ جماعت عالمی مجلس تحفظ ختم نبوت د سن 74 جنگ د قادیانیت خلاف علمی جنگ دا زمونږ مشرانو کړی دی په اسمبلی کې جنگ زمونږ مشرانو کړی دی دې وخت کې په پوره دنیا کې زما او ستا د ایمان د تحفظ دپاره زمونږ جماعت عالمی مجلس تحفظ ختم نبوت سن 34 نه را روان دي دا خلک 1934 یو صدی پورا کېدو والا سید عطا الله شاه بخاری حبیب الرحمن لودیانوی د دې قافلې سالارانو دک جماعت په 15 اکتوبر باندې په مردان مرکزی عیدګاه کې ختم نبوت کانفرنس وی سار او نواله تر ماسختنه پوری پدې کې به څوک څوک شرکت کی وای کیمرو ته مخامخ کې چټولي ویني لا سوچت کې شاباش څوک څوک ټول بابا کې شرکت کوي که به نه کوي او چې څونه نوجوانان دي ستا سره په فیسبوک باندې څونه ایډ دي په واتساپ ګروپونه کې دي ستا څونه ملګري دي ټولو ته به د 15 اکتوبر دعوت ورکې که به نه ورکې د 15 اکتوبر دعوت په ورکې که به نه ورکې ځکه دا زما د ایمان او زما د بقا مسله ده او دې نه زه نه اوړم دین زه نه وړم خو پاکستان سره مې هم ډېره مینه ده دا د پاکستان خلاف هیڅ قسمه سازش هم نه منم الله تعالی دې موږ له په دې باندې د عمل کولو توفیق راکړي زه به د خپل فریاد په آخرني په دې شعر کې ویم اثر کرے نہ کرے سن تو لے میری فریاد اثر کرے نہ کرے سن تو لے میری فریاد نہیں ہے داد کا طالب یہ بندہ آزاد واخر دعوانا الحمد للہ رب العالمین صراط المستقیم صراط الذین انعمت علیہم اللهم ربنا آتنا فی الدنیا حسنۃ وفی الآخرۃ حسنۃ وقنا عذاب النار مولانا محمد صاحب زمون امیر دے نوجوانان ملګری د ملګرو سره کلکه ملګرتیا وکړي دا ختم نبوت مسله د ټولو پارټیانو دا